तोर खटिया रेंगा रे भाई, तोर मुर्दा सुतावा, तोला मंदरी तोर खटिया रेंगावा, अमन नाक लगा तोर खटिया रेंगावा, भीख मांगिन घर आना के। घिल्लावत ना, घिल्लावत ना। तोर खटिया रेंगा रे भाई, खाई चोटी। भीख मांगिन मन हे। हाँ। गली गली भीख मांगा। हमर नाक ला कटवावत हे। हमर नाक ला कटवावत हे। हमर इज्जत ये रे। तोर खटिया रेंगा भाई, खाई बिलाई। भैंसी, तोर खटिया रेंगावा। हाँ, नहीं बाबू। ना, गिला ना, नहीं बाबूजी। गिला ना, गिला नहीं बाबूजी, नहीं बाबूजी। बाबूजी, बाबूजी, आज मैं 1-1 रुपया, 1-1 रुपया, 1-1 रुपया ये गांव में भीख मांगे हूँ, आज वो भीख ल तुमन नंगा लेव बाबू गा। आज तुहरे सही सियान मन ये दुनिया में का कथो बाबूजी? ये दुनिया में भीख ले ले, भीख दे दे, ये तीनों तिलिक ल जीत ले कथो बाबू गा। अउ भीख मांगबे, अउ भीख मांग मांग के तोर ददा सारा ल पोसबे जा। बाबूजी, आज मैं तोर घर में बरे बिहाय बहू बन के आ रहे हूँ बाबूजी, मैं तुहर सेवा के खातिर आ रहे हूँ। आज मैं तोर कर आशीर्वाद मांगत हूँ बाबूजी, मोला आशीर्वाद दे दे बाबू। तोला काय आशीर्वाद दिहा? जा, मोर सराप हे तोला, कभू वंश के मुख नहीं दे। नहीं बाबू। नारी निंदा मत करो। काबर कहत हस बाबू गा? नारी नर की खान, नारी से नर होते हैं। ध्रुव प्रहलाद समान। दाई, दाई वो, आज मैं तोर घर में बचपना से आ हूँ दाई, आज तोला मोर सास नहीं जाने, मोर महतारी हरे कहा दाई वो। अउ कहीं बात ला तोला बतात हूँ, ते मोर एको ठन बात ला नहीं पतियावत दाई। आज मैं झूठ लबारी नहीं बोलत हूँ दाई वो, मैं 3 महीना के माँ बनने वाली हूँ बाबू। अउ ये 3 महीना पेट में कथे भाई खाई लबरी हे वो। नहीं दाई, मैं लबारी नहीं मारत हूँ। अगर कनो लबारी मारे के होतिस, आज मैं कई बार लबारी मार लेते हूँ, अभी तक मैं कुछ नहीं बोले, मैं कैसे ऐसा चीज ला बोलूँ? गठरी में दम नहीं हे, त नजर कैसे मारो? अउ पेट में लइका नहीं हे, त किरिया का मारो? नहीं दाई, नहीं दाई, आज मैं कसम किरिया नहीं पारत हूँ दाई वो। आज एक घाव तो ते मोर बात ला विश्वास कर ले दाई, आज एक घाव ते मोर बात ला विश्वास कर ले वो। तोर असन बहू ला डब्बे तो ही का रहीम ते लेके उही में। ये दाई। नारी शक्ति है जगत की, सीता सती का नाम। नारी का सम्मान करो नर, नारी देवी समान। दाई, आज मोर ले अतका दुख ल तुमन पागे वो। अरे भाई, का अब्बड़ दुख पान, हाँ। आज तुहर घर में अतका जही जात हे दाई, तुमन दूध खावा वो। खाबो रे भाई, खाई दूधे खाबो, दूधे अचोबो, हाँ। हे दाई ददा हो, मैं अभागिन मोर महतारी के कोख में जनम ल धरे हूँ दाई हो, मैं बचपना रहे हूँ ना, मोर महतारी मोला छोड़ के दुनिया ले चले गे। आज मैं बचपना में मोर माँ के मया नहीं जाने हूँ दाई ददा हो। का जानबे दोखही? आज तुही मन मोर धरम के दाई ददा बन जाव, तुमन भात खाहू ते तुहर जूठा पसिया ल मोला अतके कन दे दुहू दाई ददा हो। आज उही तुहर जूठा पसिया ल पी लुहूँ, तुहर गांव में जिंदगी पहा लुहूँ दाई ददा। तोला कोन जूठा पसिया दिही रे बंजर? आज मैं अब जिसका नाम है जीवन धारा, जिसका कोई नहीं किनारा, जिसका कोई नहीं सहारा, जिसका कोई नहीं किनारा, जिसका कोई नहीं किनारा। हम पानी के कतरे, हम पानी के कतरे, गहरा सागर है जग सारा। जिसका कोई नहीं किनारा, जिसका कोई नहीं सहारा। डोकरी, ओए। मुँह ल टारिस वो। लटपट निकले हे, लटपट, हाँ। तीन परत खात हे गदर्रा, घोस घोस ले मोटात हे। डोकरा, यहाँ दे एती ल देख तो या। इला कोन उछरे हे? ये सफा कर, चल जल्दी। एकर खटिया रेंगात हे, हाँ, छाती कावत ले बोजे हे। अउ नइ पचे ये, त उछर के गे हे। जा रे तोर खटिया निकाला रे बिलई। मैं तोर उछरे सफा करत हंव, तोर मुर्दा निकलिहा, तोर खटिया निकलिहा। डोकरा। काय वो? आज हमर घर कतका सुंदर लागिस। एकदम हल्का हल्का। बहू के बर बहू। बेटा के बर बेटा। एक मुठा खाबो चुपचाप कुरिया में। परे रहो। डोकरी। ओए। आज मोला गजब सुघर लागत हे। हाँ, वो गौकिन, हाँ। ये काम करबे। का काम हो? अरसा रोटी रांधतेस का? हाय दाई। खातेन दबा के। ते मोर मन के बात ला कहि देस गौकिन वो। ए ममा दाई। आई, ईश्वर। हाँ, ईश्वर बोलत हूँ। का होगे बेटा? का बात हे, आज डोकरी डोकरा भारी खुश दिखत हव। हमर तो खुशी दिन आगे रे, हमर तो मौज के दिन आगे ना डोकरा। देखत हस, साले सरी दिन के जलन कुकड़ा ये टूरा। डोकरी डोकरा कन मया लगा गोठियात हन, साले पटपटहा सहावत नइ हे। मैं काबर जलहूँ सारे डोकरा तोर बर? ए ममा दाई। काय बेटा? अब पारो भौजी बहुत रोवत रोवत जात रहिस गली गली, मारपीट के निकाल देव का हो? अरे, गजब मयारू असन लागथस रे ईश्वर। तोर मन में मया धौना भरे होही बेटा, तोर घर में लेके खुसर ले भड़वा। ए डोकरी, हिसाब से बात कर। ए हिसाब से बात कर, ते हिसाब से बात कर। अपन घर के फइरका ल बांध नइ सकत। हम का फइरका बांधे ला आवत हे। रा सारे डोकरा, तोर घर के फइरका कहाँ छरियाही त गम नइ पाबे। अरे हमर घर के चमचम ले बंधाय ना डोकरी। हाँ डोकरा। अच्छा, एक बात कान खोल के सुन ले डोकरी। काय बात हे, बता ना रे। बांझ समझकर किसी नारी का, बांझ समझकर किसी नारी का अपमान कभी ना करना। दुनिया वालों से ना डर, लेकिन ऊपर वालों से डरना। देखा था डोकरा, हमला ऊपर वाला बतावत हे। अरे कलयुग के देवी अउ देवता त हमी मन हरन रे टूरा। अच्छा, कलयुग के भगवान तुही मन बन गे हा। फेर अउ का? अब देख तोर नावा बहू के चरित्तर ला। डोकरा। काय? यहाँ काय मुंधर हाल पार्टी पारथे यार? कोन? तोर बहू ला देख ओ डहन जाके। अरे परछी डहन ला जाके देख। एती ला देख। अति ऐना दिखइया ए ओ ममा दाई तोर बहू। अति ऐना दिखइया ए ओ ममा दाई तोर बहू। तोर बहू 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 ममा दाई तोर बहू। तोर बहू, तोर बहू, तोर बहू। आटी पाटी परइया ए ओ ममा दाई तोर बहू। आटी पाटी परइया ए ओ ममा दाई तोर बहू। अति ऐना दिखइया ए ओ ममा दाई तोर बहू। अरे देखो। ये डोकरी के दिमाग पंचर होगे। हाँ, मोर दिमाग पंचर होगे वो। नान दे सुलेसन अउ ट्यूब ला चटका दे मोर माथा में। अरे बात वइसन नो हे, बहू ल होगे संसो। आई। एके झन घर में हंव कहिके 4 बजे मुंदराहा के उठे। हाय दाई। सुत के उठिस, मुंह ल धो डरिस। हाँ। परछी अउ चूल्हा ल लीप डरिस। हाय दाई। आगी ल बार डरिस। हाय राम। भात साग। रख बच्चा। एक काम कर। का काम? समिति वाला लइका मन मोला बलाए हे। अई। मीटिंग हे बबा। हाँ। जल्दी आबे केहे। हाँ। गरम पानी करथे बहू ह। हाँ। निकलवा गरम पानी ला, नहाहूँ, तहन मीटिंग में जाहूँ। ले जा तैं गोड़धोरम रबे, जल्दी में पानी मंगावत हँव। बहू, हाँ माँ, अब काय कहूँ? कहीं नहीं बेटी, कहीं नहीं। तोर बाबूजी ला, तोर बाबूजी ला। हाँ। लइका मन बलाए हे बेटी। हाँ हो। ते कन जल्दी गरम पानी निकाल दे बेटी। नहाहूँ डोकरा ला, त जल्दी जाही। काला निकाला? गरम पानी ला। तोर चरखिया आँखी फूट गे होही रे भाई, खई रे को। रात अउ दिन के पानी गिराए बहिनी हो, बियारा के सबो लकड़ी गुद गुद ले फिंग गे। सुन, जा डोकरा ल भेजबे। हाँ। चूल्हा म धराहूँ, आगी बंग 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 बरही, त तोला उसनहूँ। ले, ये डोकरी काम ला। मोला गरम पानी लानत हँव सियनहा कहिके एकर बइठार दे हे। अउ तुरतुर तुरतुर ओती जाही, तुरतुर तुरतुर ओती। डोकरी वो। हे! काय वो, काय? एती आ, एती आ। काला तुरतुर तुरतुर जाहूँ डोकरा, काला तुरतुर तुरतुर जाहूँ। तोर बहू का कथे, सबो बखरी के लकड़ी छेना मन हा पानी में गुदगुद ले फिंज गे, आगी बरत नइ हे। जा डोकरा ल भेजबे, चूल्हा म धराहूँ। अउ ते बरबे, त मोला उसनहूँ कथे डोकरा। Oh my God। डोकरी। काय डोकरा? तोर सुनब में फरक खा गिस होही वो। मोला बाबूजी कथे ते चूल्हा म धराहूँ कही। तिही कलकल कलकल करथस। मैं त काहीच नइ केहेंव डोकरा, मैं त काहीच नइ केहेंव वो। ते ही कर रहे रह, मैं निकलवात हँव गरम पानी। डोकरा। काय? तोला कोनो खाए बर दिही डोकरा? अतका कन तो जूठा मोरो बर छोड़बे, भूख लागत हे या। त मैं कते दिन एके झन खा? ले जा। ये बहू। हाँ बाबूजी, अब आप मन काय कहू? काही नहीं बेटी, ओ समिति वाला लइका मन मोला बलाए हे। हाँ? मीटिंग हे बबा, हिसाब किताब करना हे, आबे केहे हे। त तोर बिना ये धनेली गांव के मीटिंग ह नइ होत होही बाबूजी। देख बेटी, जइसने गांव के लइका मन मोला जानथे, हाँ? ओइसने मोला मानथे। हाँ हो। ते रोज दिन गरम पानी करथस। हाँ। आजो करे होबे। हाँ। गरम पानी निकाल दे बेटी, नहा लूहूँ, गरम गरम एक मुठा खा घलो लूँ, तहन मीटिंग में जाहूँ। भूख लागत हे बाबूजी। ये दे गीता, जब ले तैं आयस, हाँ। संझ के ढेल खाए के आदत ला बना दिए। हाँ हो। अउ जहाँ बेरा होइस, हाँ। तहाँ पेट ह लब, लब, लब करथे। हाँ, खना गे, खना गे, खना गे, खना गे, खना गे। अजरहा कटहा रेगड़ा। एती आ, एती आ। खाए खा कइसे? मारे तुंहर चरखिया आँखी मन में मार। बट, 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 बट। दिखथे, कमाए बर तोर जांगर जर गे रे रेचको। सब झन तुमन सुने दीदी हो, जब एकर घर नवा बहू बन के आहूं त काय किहिसे तेला या। माँ ओ। काय बेटी? मैं तोर घर में नवा बहू बन के आहंव, त कुछु कहे रे सुरता हवय माँ? मैं काही नइ केहेंव बेटी, मैं काही नइ केहेंव। सब झन तुमन सुने दीदी हो, काय किहिस तेला, बेटी गीता, तोला ए घर के आड़ी काड़ी नइ करना हे। काय? अजरहिन छुछमुही। अउ काय किहिस दीदी हो, हमर घर हवय बेटी, यहाँ जान के टीवी। काय? अजरहिन फुलही घुघुवा। यहाँ ऊंच के कूलर के पंखा कहत। अउ ए अजरहा रेगड़ा ह भइया हो, मार गद्दा ल बता डोकरी, यहाँ ऊंच गद्दा लसा लसा वाला। अउ जाबे कुरिया म बेटी, अउ गद्दा म बइठबे। अउ टीवी के रिमोट ला, टीवी के रिमोट के बटन ला, पट, पट, पट। रिमोट के बटन ला दबाहूं, तब इकर मन के काठी माटी ह परही। अजरहिन अजरहा के। तोर मुर्दा निकालहूं, एती आ। मैं कमई खवाए बर आहँव तोला, मोर कमई खवाहूँ तोला। अजरहा रेगड़ा, काला बतावँव दीदी हो, एकर मुर्दा रेंगाव ते हरे फुलही घुघुआ। ए अजरहा रेगड़ा हरे उल्लू। बीच में मैं फंस गे हँव दीदी हो, बाबा जी का ठुल्लू। मैं कमई खाहूँ तुम्हला? सोज बैरापा ल धर, चल खेत। नइ जास? अब मोर जांगर नइ चले बेटी। अब ना भइया हो, ए रापा म दू गोंदा खपाटहूँ, रापा में। कहाँ रापा का? देखे, मैं मरहूँ तहने मालपुआ खवाही। नाने अपन ददा घर ले टिपा टिपा डालडा घीव अउ पिसान ला। मोर ददा घर ले काबर लानहूँ अजरहा? मंदलोर बस्ती में ना भइया हो, बड़े बड़े दू ठन बारी हे, एक ठन में चुनचुनिया भाजी, मता भाजी। भाजी पइसा कब सिरवाहूँ अजरहा? जा। देखबे तोला। जहाँ ते मरेस, तोर बेटा कर मंगवाहूँ आज मसाला का आधी अउ आधा देसी कुकरी, मार डौकी डौका खाबो तहाँ चली मार। का किया जाए? साले ल बर में मरहूँ, फांसी रोक ते बस्सावत परे रहूँ। रद्दा तीर में मरहूँ, त टप ले लेगही। ये जगह मरहूँ साले ला। हव। ये डहन ला बांध डरे बांधे बर। अब ये तीर कइसे बांधथे त नइ जानव, काबर एको घांव फांसी नइ अरो हंव, पहिली बार ए। ए सियनहा, ते आज पहिली फांसी अरोके देखाबे मोला। तहन वइसने अरोहूँ, आ ना। मोरे उमर के तहूँ हस। अरे ईश्वर! काय बाबा? मैं मरत हंव बेटा। हाँ। अउ जहाँ मैं मरेंव, त पोस्टमार्टम होही का रे? हव। त मोर आँखी ला हाँ। नेत्रदान में दे देबे बेटा। नेत्रदान में नइ जांव, कुकुर के में लगवाहूँ। अबे साले, अगले जनम में फेर कुकुर बनहूँ त रे। कहीं नइ होय। तुंहरे घर के रोटी ल खाहूँ साले फेर। अब अतका पान में आराम से मरना हे भइया, बस। ए ईश्वर भइया। काय खुमलाल? हमर ददा ल देखेस का गा? तोर ददा ल देखेंव जी, डोरी धर के तरिया डहर गिस हे। वो दू दी बात होगे न, ओकरे बर डोरी धर के निकले हे गा। वही देखे ना, काबर सियान सामरथ आदमी ल कहीं कहि देथव भई तहूँ मन। तें जानत हस जनम के माई टेड़गा ताय हमर ददा। भारी अइबी डोकरा हे, रखमिक रखमिक निकले हे। कते डहन गे हे? आ देख जल्दी, तरिया डहर गे हे। ये ददा गो। लइका आवत का रे? ये ददा, ईश्वर भइया वो फांसी अरोय तिहा रे का गा? वाह, झूल गे हे जी डोकरा। ददा गा, ते कइसे फांसी अरो डरे ददा? एक घांव वही कहि दे गा, ते जइसने कबे तइसने तोर बात ला मानहूँ ददा। मैं जियत हंव बेटा रे, मैं जियत हंव राजा रे। हाँ, हाँ, मैं जइसने कहूँ तइसने ते मोर बात ला मानबे। ते सियान हो कइसने कार करथस गा? ते जल्दी जा पारो मइके में, पारो बहू धर के आ। जा, जल्दी जा। ले, मैं जल्दी जात हंव। जा, जा। चल घर डहन जांव, नी डोकरी चूरी ल कुचर दिही। Hello, hello. डोकरी वो। आई आगे डोकरा। आगे। ये दाई, ते कइसे टोंटा ल फंसा रे डोरी ल वो? पूरा निपट गे रेहेंव। हाँ दाई, यहाँ सबो टोंटा ला लिया गे हे। दतकी अकन बाँचे रिहिस जी छूटे बर। आई। लइका चल दिस। हाँ। ददा गा, ददा गा। ओ रोए के मारे रोहन बोहन होगे। हाँ। मैं कथंव भगवान, लइका मोर कंदर कंदर के रोवत हे, आज के मरना ल कैंसिल कर दे केहे हंव। बहू बर भेजे बेटा ला? तुरंत। बने करेस। मोर बड़े बहू आही त मोर पाप धोवाही डोकरा। हाँ, डोकरी। चल आ घर डहर। हाँ। ददा गा। वो बेटा। पारो के तबियत जम से खराब हे। अरे राम रे। ओकर बाबूजी हॉस्पिटल में भर्ती करे रहिसे। हाँ। आजे छुट्टी करा के लानत हंव कहिसे। ओहो, डोकरी वो। ओए। ये देखे। कइसे या? अलहन के कलहन हो गे। काय अलहन के कलहन हो? बहू के तबियत के बीमार हे। आई। ओकर बाबूजी अस्पताल ले लानत छुट्टी करवा। ले बने करे डोकरा, मोर बड़े बहू मोर घर में आ जा, मोर पाप धोवा जाही डोकरा, या बड़ पाप करे हंव। सतिया के फुलवारी सतियों की फुलवारी है, सतियों की फुलवारी है। सतियों की फुलवारी है, सतियों की फुलवारी है। सुनो सुहागन पति की पूजा, सतियों की फुलवारी है। सुनो सुहागन पति की पूजा, सतियों की फुलवारी है। सुनो सुहागन पति की पूजा, सतियों की फुलवारी है। सती अनुसैया की द्वार पे धरि बालक करी। हे। भिक्षा मांगने को गए ब्रह्मा विष्णु महेश। सुनत हव बहिनी हो, आज मैं कतका दुख ल पाए हंव, तेला तुमन देखे हव दीदी हो। कारण एक औलाद के नाम से बहिनी हो, वाजिब आज हमर नारी मन के कहूँ कोख में एक औलाद नइ हे। आज हमर नारी मन के कोई घर नइ हे दीदी हो। कहूँ हमर नारी मन के कोख में एक औलाद पल गे हो, आज हमर मन के घर बन गे बहिनी हो। हमन नारी जनम धरेन तेकर उद्धार छुटा गे हो। डोकरा। काय? आज हमर घर कतका सुंदर लागिस। हाँ, डोकरी। मोर बड़े बहू आइस त। हाँ, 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 बने कहा। खुशी रह पारो, खुशी रह बेटी, खुशी रह दाई, खुशी रह। खुशी रह पारो, खुशी रह बेटी, दूधो नहा पूतो फलो बेटी, दूधो नहा पूतो फलो। साहेब जी, समधी महाराज। समधी घलो आगे, समधी। साहेब। साहेब, साहेब। साहेब। आई, समधी घलो आगे, आई, समधी घलो आगे। आई, समधी सियान आहे, आगू म बंगबिंग बंगबिंग करबे। लोटा म पानी धर के आ चल। ले, ले ते गोठिया, मैं पानी धर के आवत हंव, ते गोठिया, हाँ, हाँ। पानी धर के आवत। ए, समधी। हाँ जी। अच्छा, सब बढ़िया? सब बढ़िया, बढ़िया समधी महाराज। हमरो डहार सब बढ़िया हे। बात अइसे हे समधी महाराज। कइसे? बेटी ह रोत गात मोर घर गिस जी। हाँ, हाँ। भारी जोर से ओकर तबियत खराब रहिस समधी महाराज। ओहो। सरकारी हॉस्पिटल ले गेंव समधी महाराज। हाँ, हाँ। डॉक्टर बताइस। कइसे? कि लइका ह 3 महीना पेट से ही गे। अरे राम रे। अउ 6 महीना मोर घर रहिस समधी महाराज। हाँ, हाँ। 6 अउ 3, 18 महीना होगे का जी? एही ला सार बुध नास कथे। कइसे? 6 अउ 3, 9 होथे समधी महाराज। अच्छा, अच्छा, 9 होगे। अब ये दे बेटी के समय ह आगे हे रे भाई। हाँ। बने ओकर सेवा जतन ल करहू रे भाई। कइसे गोठियाथस समधी महाराज? ओकरे बर मोर चोला तरसत रिहिस रे भाई। अब ओकर सेवा जतन ल नी करिहंव, त काखर मुंह म महूं जी करिहंव? सेवा जतन ल भरपूर करिहंव समधी महाराज। ये डोकरा, गुज, गुज। पटर पटर गोठियावत, ओला नी दिखत होही वो, पानी धर के का खड़े होते हा। अरे समधी। काय जी? सियनहिन ह साहेब बनाहूं कहाथे, कर खड़ा हो जाबे भाई। ले ठीक। हेलो। गुज। हेलो। पटर पटर गोठियावत। या। ये समधी महाराज, पानी। इया! ते काबर लउठी म कटकटहा? अइसने पानी देबे। त कइसे दे पानी लो? सबो भंग भंग ले उघरे हे। का हे? ले। देखे बहिनी हो, समधी महाराज बने मोटा कट्टा हवे, बने कर्रा कर्रा मेछा के कन मुहूं ल देखहूं केहेंव, ये डोकरा मोर मुहूं ल मूंद दिस या। अरे कतका मेछा देखबे त मोर मेछा ल देखना। चुप रह। तोर हा आगी बारे के लइक हो गे हे। इकर खड़े हे वो। हाँ हो। आँखी हा दिखत नहीं हे डोकरा तोर मारे वो। भारी विधि विधान से साहेब बनाथे हमर सियनहिन ह। देख लो, धनेनी वाली दीदी बहिनी मन सीखो, कइसे साहेब बनाथे अछरा ल धर के। हव। समधी महाराज, साहेब। समधी महाराज, साहेब। कतका बेर के समधी चल दे हे, अब ते साहेब, साहेब कर। त का डोकरा? हाँ। ते मोला नहीं बताते तो समधी चल दे कहिके? अरे तीन घांव अँखिया हंव। वाह, ये मोटा लुगरा मोर आँखी दिखाथे। अब साहेब, मुंह फारत हस, सुनत हस? कइसे? ते मोला का केहे हस? बहुत दिन बाद आगे डोकरी। हाँ हो। बहू के संग में रहिबे केहे हस। हाँ। अउ मैं बहू के संग में, हाँ। कहीं भी जरूरत परही, मैं तोला बलाहूं, मोहाटी जो बइठे रह। हाँ, हाँ। अउ बीड़ी बर छुछुआबे नहीं तो मैं खूंटा गड़ियाहूं, हाँ। कहाँ इहाँ बीड़ी माखुर मिलत कथस? अय्या काया। मैं ते भाई खाई बिलई ला, सबर दिन बर ए घर ले निकाले रहे, हाँ। ए त अतेक जान पेट ला धर के आ गया। अउ कोई जान पाही, ओकर बेग में करधन ला तो मैं डाले रहे, हाँ। तब मोर का होही मामी? अब एकर 6-6 महीना में लइका नहीं होही ओकर मामी, अबे सेवा करे। हाँ। मोर तो भात दू हजार हो जाही वो। काकर बेग में काला ते डाले रहेस? सुन ना जी, दीदी के बेग में करधन ला तो मैं डाले रहे वो। अच्छा, ते डाले रहेस? हाँ। ते डाले रहेस? मारन दे, मारन दे बेटी, मारन दे, हाँ। ये दाना दाना बर तरसा हे। हाँ, मोला सुबाहू कहाय। मोला घुघुआ कहाय। दीदी, मोला माफ कर दे दीदी। गीता। हाँ दीदी। ते मोर कर माफी मांगथस? का होगे बहिनी, काबर रे? दीदी, ये सारी खेल के रचना ल तोर बर मैं रचे, मोला माफ कर दे दीदी। गीता, ओकरे बर ते मोर कर माफी मांगथस? हाँ दीदी। गीता, मोर डहन ले माफ हे बहिनी, चार समाज से माफी मांग गीता। हाँ दीदी, देख तो देखे हो मोर दाई हो, अउ देखे हो मोर ददा हो। मैं तो एक मोर नाचा गम्मत के कहानी में एक छोटे से रोल ला अदा करे हंव, लेकिन असलियत में अइसन तुमन कभू झन करहू दीदी हो, कभू झन करहू। अनजाने में कहीं मोर से गलती हो गइस होही, तेला अपन एक छोटे से बच्चा समझ के मोला क्षमा करहू। मैं चार समाज चार गंगा के हाथ जोड़ के पाँव परत हंव दाई ददा हो तुंहर मन के। गीता। हाँ दीदी। हमन नारी के जनम धरे हन बहिनी। हाँ। लेकिन नारी के धरम हमन नइ निभा सकेन। नइ निभा सकेन दीदी। हमन नारी मन के धरम तो इही बनथे बहिनी पति के सेवा अउ पति के पूजा में हमन नारी मन के भलाई हे। हाँ वो। इही ला का कहे हे गीता? एक ही धर्म, एक ही बात नेमा। काया वचन मम पति पद प्रेमा। इधर आ बेटी, इधर आ बेटी। पारो। ए दाई। काय बेटी? मोर हाथ गोड़ अब्बड़ पिरावत हो। ये डोकरा। कइसे? बहुत दिन बाद आ गे हे। अरे। अब्बड़ हाथ गोड़ पिरावत कहात हे। हाँ। पहिली पहिलावत में घर में जचकी होवन नी दंव। हाँ, हाँ। आजकल सरकार हा सुविधा निकाल दे हे। लइका मन कर फोन करके बला महतारी एक्सप्रेस ला, उही म जोर के लेगबो बहू ला। हाँ, हाँ। अरे प्रकाश, ए दाई। वो एम्बुलेंस ला फोन कर बेटा। हाँ। मैं नी बाजूं का? लगा। बाजे बेटी, बाजे बेटी, हिम्मत कर, ताकत कर बेटी। हे राम का बेटी, ए दाई। हे राम का बेटी, हे राम का बेटी, हे राम का बेटी। मैं कइसे? डोकरी आगे, डोकरी आगे, डोकरी आगे, डोकरी आगे, डोकरी आगे। डोकरी खड़े हंव ये दे। मोटर आगे, डोकरी। डोकरा तो हूँ, मोटर मोटर आगे। ये गीता। काय माँ? ओ बेटी, मोटर आ खड़े हे। हाँ। तोर दीदी लेके मोटर में बइठार। हाँ। अउ मैं जल्दी जुरहा चादर धर के आवत हंव। हाँ। ये डोकरा। ओए। 12 साल में मोर घर फूल खिलत हे। हाँ वो। हमर गांव जतका देवी देवता हे, दुनों बाप बेटा जावा अउ सुंदर सुमार में अगरबत्ती नरियल चघाबे। जाने? हाँ, हाँ। ता? हाँ, हाँ। चल, ठीक हे। मैं बहू संग में जात हंव। हाँ, हाँ। जा, जा। बाबू गा। काय बेटी? मैं नी बाँचों का बाबू गा, मोला बचा लो ना। बाँच बे। ते ओती जान के बहू का जान जा, जा, छोकरा पिला मने, छोकरा पिला मने, जा बेटी लेके बइठा, मैं जल्दी चूल्हा का धर के आत हंव। साले ला। लेग वो, धीरे धीरे लेग, मोटर तक के लेग। हेलो, सभी दर्शक बंधुओं से विनम्र निवेदन, हेलो, एक बार जोर से माता रानी की जयकारा करेंगे। बोल शेरा वाली मैया की जय। फूलों की एक माला। आगे, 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 पार्वती बहुरिया आगे। रतिहा पहागे, अउ बेरा पंग पंगागे, रतिहा पहागे, अउ बेरा पंग पंगागे। आगे, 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 पार्वती बहुर के आगे। आगे, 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 पार्वती बहुर के आगे। पारू के कोरा रहिसे सुन्ना, ओकर कोरा म फूल खिल गे। ओकर कोरा म फूल खिल गे। कृष्ण बलदाऊ राम भरत जइसे गोदी म मुन्ना मिल गे। गोदी म मुन्ना मिल गे। ए दुख के दिन भगा गे, सुख के दिन आगे, दुख के दिन भगा गे, सुख के दिन आगे। ये पारो के दिन बहुर के आगे, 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 पारो के दिन बहुर के आगे। रतिहा पहागे, अउ बेरा पंग पंगागे, रतिहा पहागे, अउ बेरा पंग पंगागे। आगे, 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 पारो के दिन बहुर के आगे, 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 पारो के दिन बहुर के आगे। रतिहा पहागे, अउ बेरा पंग पंगागे, रतिहा पहागे, अउ बेरा पंग पंगागे। आगे, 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 पारो के दिन बहुर के आगे। आगे, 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 पारो के दिन बहुर के आगे। आगे, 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 पारो के दिन बहुर के आगे। डोकरा। आए वो। देखे डोकरा। हाँ, हाँ, हाँ। राम हुई डाना आवत, खींच ले, खींच, खींच। हाँ, हाँ, बरोबर कर। हाँ। ये हेलो। डोकरा। काय वो? इही सियान मन का कथे वो? हाँ, हाँ। परमात्मा के यहाँ देर हे, अंधेर नइये कथे। हाँ, डोकरी। हमार मन में धीरज नइ रहिस डोकरा। हाँ, हाँ। नावा बहू नान के कतका दुख ला पहुँचाए। बहिनी हो। ये दाई, ये दाई, ये दाई, ये दाई। ये, ये, ये। डोकरी वो। ओहो। ये बाबू भूखा गे तइसे लागथे। ये दाई, ये दाई, ये दाई। डोकरी। काय वो? एक कन बाबू ल चुहका देना। चुप रह। सबे सुख खा गे, 12 साल काला चुहकाहूँ डोकरा, तहूँ ल करहायस। मन मढ़ाए बर कथंव, चुप्पे होगे बेटा ह। बहिनी हो, 12 साल कतका मैं तरसेंव। मोर बहू जेन दिन उल्टी करिस बहिनी हो, उही दिन मैं जान डरतेंव, लेकिन मैं हा ओतका नइ जानेंव बहिनी, का करबे। गारी अउ बखाना, ठगड़ी अउ ठाठा कतका केहेंव। मोर बड़े बहू हा मोर सोना सा बेटा दिस दाई हो, नवा बहू लान के मैं कतका दुख ला पहुंचाएंव दाई हो। ओइसन तुमन झन करहू महतारी हो, ओइसन तुमन झन करहू। ए डोकरा। काय वो? सट्ठी जाबे कथे वो, धान हो निलवा हे वो। फटकथे वहू हा। उला कहत हंव वो। धान पान मिंजाही, हाँ। पंदरही गेल करबो। बने कथस डोकरा। हाँ। अभी नहीं बने कथस। सब घर खाय पिये हंव डोकरा, 12 साल ले वो लागल छुटबो त बनही। हाँ। करबो, करबो, का नहीं करबो? हाँ, हो ले चल, हाँ। बने कथस। हेलो। आदरणीय बड़े भैया ओम प्रसाद जी, आपके द्वारा 500 रुपए के सादर सम्मान राशि, बहुत बहुत।